सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय हो चुके हे, तो नाश्ता म, नहीं, अभी नाश्ता के तैयारी नहीं होए हे। ओकर से पहली मैं हा सब्जी के तैयारी करत हव, काबर कि अभी नाश्ता खवैया मन उठे नहीं हे, लेट से उठथे, तो मैं थोड़ा से जल्दी नींद खुल जाथे मोर ना। तो जैसे कि थोड़ा बहुत बैठथव, ओकर बाद फिर काम म लगथव। तो सब्जी म एकर 2-3 दिन से प्लानिंग चलत रहिसे कि लौकी के का करना हे, काबर कि बहुत दिन से रखा हे, एकर पारी नहीं आत रहिसे, तो अम्मा ह दाल के साथ बना देबे कहत रहिसे, लेकिन मैं सोचेंव कि चलो कोफ्ता बना लिया जाए। तो ओखरे सेती, अउ ये लौकी इतना अच्छा है ना, एकदम मुलायम, एखर बीजा मन भी एकदम छोटे-छोटे हे, तो मज़ा आत हे घिसे म। तो घिस के रख लिए, तेबर प्याज धनिया काट के रख लिए हूँ, अउ लौकी ला घिस के रखे रहे हूँ, तो एला हाथ म थोड़ा-थोड़ा से निचोड़ लेना हे, अउ एखर एक्स्ट्रा पानी रहिथे ना, तेन ह निकल जही। तो बस हाथ से निचोड़हूँ, कपड़ा म निचोड़ते तो अउ ज़्यादा निकलतिस, लेकिन ओखर से ज़्यादा कोई फर्क नहीं पड़े। बस हाथ म अच्छा तरीका से निचोड़ लेना हे, अउ निचोड़ के अलग बर्तन म रखत जाहूँ, जेन म मैं ह रखे हूँ प्याज अउ धनिया ला, तो सबके साथ मिक्स करना हे। तो ये देख सकथव, हाथ म निचोड़ के रख लिए हूँ, अउ ये देखो ओखर एक्स्ट्रा पानी, तो ये पानी ला मैं ह फेंकव नहीं, एला सब्जी म यूज़ कर लेहूँ। तो अभी मैं ह जात हूँ बेसन बर, तो बेसन ह डब्बा म रखा हे, तो ओही ल निकालत हव मैं ह। ओला जेन लौकी के घिस के रखे हव ना, ओला छाने बर थोड़ा से ओला बेसन कर देबो ना, तो अच्छा से दे बंधाही लड्डू जैसे। अउ फिर बाबू के बनई चलत हे, देख सकथव कैसे बड़े-बड़े बनात हे, एकदम लड्डू जैसे, बड़े-बड़े लड्डू जैसे। तो मैं छानने वाला रहेंव, लेकिन फिर बाबू ह रहिस ना, तो फिर मैं सब कुछ मिक्स करके दे दिए हूँ। नमक बस नहीं डाल रहे हूँ, फिर लास्ट में नमक डाल के अपन छानत हे तेल म। एती बर चिंटू ह मोला बार-बार लेके आत हे कुछ दिखाए बर। ए दे, ओ का-का बनाए हो कहिके वो बतावत हे भैया, वही जाने का बनाए हे। तो फिर ओकरो ल देखे ल जाथव, खींचथे हाथ ला पकड़-पकड़ के। एती बर अम्मा बाबू दुनों झन ला बैठ के देखत ना, मतलब बैठे देखत ना, एक तीर म तो अच्छा लगत, देख सकथव बाबू हर कोफ्ता तेल म डालत जाथे, अम्मा ह निकालत जाथे। तो का हे ना, अच्छा से सेकाना भी जरूरी हे, एकदमे ज़्यादा नहीं, लेकिन का हे, पहिली के डाले रहिथे तेन ह जल्दी हो जाथे, तो निकाले ला भी पड़थे, तो ऐसे में नहीं बने, तो अम्मा ह छाने ल बैठे हे। एती बर पानी भी चलत हे, कभी फिर बंद होथे, फिर चालू होथे। पानी भी जरूरी हे, सुबह-सुबह तो भरथन। तो चलो, एती बर बनात हे, तब तक हमन कुछ अउ कर लेथन। अउ हाँ, एमा का-का मिक्स करे हव, बता देथव। धनिया, प्याज, मिर्ची, कच्चा मिर्ची नहीं डाले हव, काबर कि चबाए मत करके। पीसी मिर्ची डाल दिए हव अउ नमक, बस इतने डाले हव। अउ लौकी घिसे रहेन तेन ला, अउ थोड़ा से बेसन बस। अउ एती बर चिंटू बने और बजरंग बली ने अपना सीना फाड़ा और बोले, "ले देख, जय श्री राम, जय श्री राम, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने।" दिखा दे बेटा। क्या बने हो? उसको बनाऊं बजरंग बली तो है ना। हाँ। तो लइका मन पूरा कार्टून रहिथे संगवारी हो, ओमन ला जेन अच्छा लगथे ओही चीज बनथे अउ देखथे, खेलथे। तो ऐसे करके, तो चल खेल बेटा तैं कहत हव। एती बर फिर सब कोफ्ता ल निकाले के बाद थोड़ा से खाए के लाइक भी सेके हे ज़्यादा, अउ सब्जी के लाइक थोड़ा कम सेके हे। तो एती बर फिर ओही तेल ला अउ निकाल के फिर ओही कढ़ैया ल चढ़ा दिए हे। अउ फोरन म डालत हे मेथी के दाना, ओखर बाद फिर मीठा नीम, और फिर प्याज तो नहीं काट रहे हव, लेकिन बाबू बोलत रहिस काटे रहिते करके, लेकिन मैं नहीं काट पाए रहे हव। जय श्री राम। धनुष बाण बनाए हो? अरे, अरे वाह, गुड। तो अब सब उठ चुके हे, मैं नाश्ता बनात हव संगवारी हो। एती बर भात बचे रहिस हे, तो ओला तलत हव। अउ रोटी भी बना दूँ। तो जेला रोटी खाना रही, ओमन रोटी खाही, जेन मन ला भात खाना रही, ओमन ह भात खाही संगवारी हो। तो फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद म, है ना। शाम के समय होत हे, एती बर भिंडी ला काट के अम्मा थोड़ा से धूप दिखा देथे, तो उही ला देखत हव, पन्नी मिलही त भर के फ्रिज म रख दे रही हूँ, क्योंकि अभी पता नहीं एखर नंबर लगही कि नहीं, तो ओखरे वजह से देखत रहेंव मैं ह। तो अभी पन्नी नहीं मिलिस, त मैं थोड़ा से मढ़ा दिए हव, लग गे हव अपन काम म। अउ एती बर चिंटू हर अम्मा के साथ, अम्मा तो बेंदरा भगावत हे, सीढ़ी म चढ़े, तो चिंटू दौड़त दौड़त ओहू चढ़ गिस सीढ़ी म, तो ओही ल मैं चिल्लात रहेंव, "मत जा, मत जा ओती बर" करके। अउ आप मन नानू के हाल चाल पूछथव संगवारी हो, तो अभी देख सकथव आप मन खुद ही, है ना। अउ ओखर बारे म तो मैं पूरा आप मन से नई बात कर सकव, बहुत सारा कारण हे, का चीज़ ला मैं बताऊँ आप मन ला ज़्यादा डिटेल म, है ना। तो एक ठो बात करबे तो बहुत सारा बात निकलथे, तो ए बारे म मैं फिर कभी बात करहूँ, बताहूँ आप मन ला सब बात ला धीरे धीरे। तो कोई चीज़ हो तो छुपाए के है ही नो है, पता चल ही जाथे कोई भी बात ह। तो बताहूँ जैसे जैसे सही समय आ जाही, है ना। एक तो अभी हमन एक ठो दुख से उबरे नइ हन संगवारी हो, अउ एक के बाद एक बहुत सारा मुसीबत आत जात हे, अउ ऊपर से कोई इंसान इतना परेशान करत हे नहीं हमन ला कि बहुत दिल दुख चुके हे हमर मन के। बहुत एकदम मन उदास हो गे हे, दिल दुख गे हे हमर मन के। तो कोई ला इतना भी मत परेशान करो, है ना। हमन ऐसे इंसान हन संगवारी हो, एकदम सीधा साधा, जेन लड़ाई झगड़ा ला डर्राथे, ओ चीज से हमन बहुत दूर रहना चाहथन। एकदम सीधा सिंपल से हमर जीवन हे। अउ जानथे ना कि इंसान मन सीधा हे करके, नहीं तो कुछ कहे रे, एतका कहिथन तभो ले अइसे कहिके, तो ओइसने सोच के ना अउ ज़्यादा इंसान मन जानबूझ के झगड़ा करथे। संगवारी हो, मैं फिर से आ गे हव थोड़ा सा सामने में बैठ के बात करे ला। आप मन सोचो कि दीदी का का बोलत रहिथस तैं वीडियो में, ऐसे करके आप मन पूछा, मोला पता है। तो मैं नहीं चाहूँ कि आप मन ह ज़्यादा पूछा ए बारे में एकदम डिटेल से, है ना। तो वो बात, कुछ भी जेन बात है, वो तो सामने आहीच, ऐसे मोला लगथे, है ना। काबर कि कुछ इंसान ऐसे जेन मन सुधरे नहीं बिल्कुल भी। तो जेन दिन बात आही, ओ दिन मैं जरूर अच्छा से बात करहूँ ओ बारे में। अउ कुछ इंसान ला आप मन पूछथव, जिखर मन के नाम मैं नहीं लेना चाहत हूँ वीडियो में। अउ आप मन भी कमेंट मत करहा, समझ जहा तो अच्छा बात है, नहीं भी समझहा तो एक दिन शायद ऐसे आही, ऐसे मोला लगथे ओखर बर्ताव ला देख के, तो शायद बताए ल पड़ जाए। ओखर मन के नाम मत लेहा संगवारी हो, माने कमेंट में मत लिखा, महूँ ओखर नाम नहीं लेना चाहूँ, जेन मन ला पूछथा। एक हाथ में मोबाइल पकड़े हो तो दांते में करत हो। तो कैसे ओखर मन के आना जाना नहीं है। हाँ, एक बात अउ कि जेन कुछ भी हमर साथ घटिस हे अभी, तो ओ चीज़ से तो हमन ला ये चीज़ पता चल गे, मतलब कोन इंसान अपन ए, कोन नो है, कोन का सोचथे हमर बारे में, कोन का सोचथे। तो अइसने दुख म इंसान के परख हो जाथे कि कोन कइसना है, कोन कइसना है, है ना। तो बहुत झन के असलियत पता चलिस हे हमन ला। आप मन तो बहुत दूर दूर के संगवारी हो, ए बात ला सुन के आप मन भी रो डरे हो, आप मन के आत्मा रोइस होही, है ना। और फिर हमर ऊपर तो जेन बीतत हे, तेन बीतत हे। सोचो, अपन लइका ला कोई भी इंसान कैसे अपन आँखी के सामने तड़पत देखही। ओ लइका ए दुनिया म आके 1-1.5 घंटा या 2 घंटा पूरा जिए हे संगवारी हो, और बिना हमर आँखी के सामने म तड़पे हे, समझ लेवा, बिना सूजी पानी। हमन ला अइसे लगे कि ये कुछ भी करके बचा लेतिस। तो सोच सकथव, ओतका टाइम तक अपन लइका ला अपन आँखी के सामने कोन देखही। 2-4 महीना के रहितिस, नहीं देख पातेन तो कुछ आने लगतिस, लेकिन ओतका पन म ओखर, जैसे कि एक इंसान के सब काम करे जाथे, वइसने ओखर सब काम करे गे हवय। तो ओतका म हमर तो जेन हाल रहिस, तेन रहिस हे, हमर साथ साथ सब दुखी होइन हे। लेकिन कुछ आदमी ऐसे हे ना, जिकर मन के रत्ती भर भी दिल दुखी नहीं होहे, ना पसीजे नहीं हे, ना कुछ, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं। तो ठीक हे, भगवान ह सब दिन एक जैसे नहीं रखे, कोई ला सुख देखाथे, कोई ला दुख देखाथे, लेकिन आगे पीछे सबके लगे रहिथे, है ना। अउ हम तो ऐसे इंसान हन कि इतना बड़े दुख, कुछ भी हमन ला दुख होथे, हमन ह ऐसे कहिथन कि भगवान हमर दुश्मन ला भी अइसना दिन झन देखाए, अइसना इंसान हन हमन। लेकिन कोई भी ला ना हमन बहुत जल्दी अपन समझे लगथन, कुछ मीठ मीठ गोठिया लिही सामने में ना, ताहले एकदम हमन अपन समझे लगथन। अउ ये सिर्फ हमर साथ नहीं संगवारी हो, पूरा गांव के बात है, पूरा शहर के बात है, ये चीज़ ह तो हर जगह है कि अपन सुघर कमात खात ना कोई देख नहीं सके, जलन अनदेखई बहुत ज़्यादा हो गए। हाँ, तो मैं जेन बोलत रहेंव कि वो कुछ इंसान के बारे में आप मन पूछथा कि कैसे नहीं आए जाए, तो अभी गर्मी के छुट्टी चलत हे संगवारी हो, और सिर्फ ये गर्मी के छुट्टी वाले बस बात नहीं, हर हमेशा को घर में भाई कोई सिखाने वाला भी तो कोई बड़े बुजुर्ग होना चाहिए, है नहीं? घर के संस्कार माहौल ला देख के लइका मन सीखथे। तो मैं ज़्यादा डिटेल में एखर सेती बात नहीं करत हूँ कि ओ घर में भी ऐसे इंसान है जेन, मतलब, ओ घर के मुखिया है, जेकर बारे में सोच के डिटेल में मैं बात नहीं करत हूँ, ओखर इज्जत करत हूँ मैं हा। अउ उम्मीद करत हूँ कि ओहू भी हा हमर बात ला समझही। तो हाँ, अभी गर्मी के जैसे छुट्टी चलत हे, तो लइका मन के समर कैंप लगथे, कुछ कुछ सिखाथे नहीं, तो इसने ओहू मन सीखत हे कुछ कुछ, है ना। अब सही गलत के पाठ पढ़ाना घर वाले मन के ऊपर रहिथे संगवारी हो, ओमन ला सही सिखा ले कि गलत सिखा ले, तो ओमन ह ओइसने कुछ सीखत हे। अब अच्छा है कि गलत है, अब वो ला वही मन जाने, हमर बर तो गलत है, तो हम तो गलत बोलबो, है ना। कोई ला देख के थूकना, कुछ कुछ सुनाना, ये बिल्कुल अच्छा बात नो है। तो अभी बर मैं खैर इतके कन बोलना चाहूँ, ज़्यादा डिटेल में नहीं बात करूँ। अगर इंसान मन सुधर जाथे तो अच्छा बात है, नहीं सुधरही तो फिर आगे तो फिर आप मन ला सब बात पता चल ही जाही। तो संगवारी हो, एक तो अभी हमन ह इतना बड़े दुख से उबरे के कोशिश करत हन, है ना। अउ कोई इंसान इसनहा कुछ भी ए करही देख के, जेन चीज़ की उम्मीद नहीं रहे, तो सबला अउ बहुत ज़्यादा दुखी लगे लगथे, है ना। जैसना नहीं सोचे रहिबे, वैसना चीज़ होही तो फिर ठीक है, अभी इतके कन बात करहूँ। अउ आप मन ह अच्छा अच्छा कमेंट करहा संगवारी हो, अउ कोखरो नाम वाम मत लिखहा, है ना। बस इतके कहिहूँ आप मन से, फिर मुलाकात होही आप मन से दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।